संगवारी हो, त संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दिहा। बोल, चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, बोल। एला सिखोत हूँ मैं। सब्सक्राइब कर देना। एला बोला, मतलब मैं एला सिखोत हूँ संगवारी हो। अब यह हिंदी में बोलथे, मैं छत्तीसगढ़ी में बोलथों, त हिंदी में बोलथे, "चैनल को सब्सक्राइब कर देना ब्रो," कहाथे, देखा था। संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त संगवारी हो, आप मन कैसे हा? आशा करत हूँ कि आप सबो झन बढ़िया होहा। त संगवारी हो, आज आप मन के लिए फिर से एक नवा वीडियो मैं लेके आ गे हँव। और नवा वीडियो में आप सभी मन के झारा झारा जोहार हे। आज देख सकत हा हमन दोनों झिन अब आज बनाए के मतलब प्रैक्टिस करत हन। और ये कुछ बोलना चाहत हे, देखा। हाय संगवारी हो। त संगवारी हो, अभी 2 दिन बाँचे हे नया साल आए बर, त हमन सोचत रहेन कि नया साल बर कुछ स्पेशल बनाबो या तो करबो करके। त हमर गाड़ी बनत नहीं है, नहीं तो एक ऐसे पैलेस लेके जाबो कहत रहेन, जहाँ गार्डन है संगवारी हो, साराडीह बैराज बोलथे। त अभी गाड़ी वाड़ी बनत नहीं है, त नहीं जान कहा, मतलब जाए के प्लानिंग ह नहीं बनत हे, लेकिन फिर भी हो सके त कन्हू न कन्हू पिकनिक तो मनाए जाबोच, काबर कि नया साल के दिन हमन तो जाथन। अउ खाना वाना तो अभी बन गे हे, शायद पूछ के देखथन, खाना वाना बन गे हे। त फाइनली आज खाना पीना भी बन गे हे, काबर कि आज सुबह ले उठे रहेन, एकदम 4-5 बजे से उठे बर लागे रहिस आज वीडियो वीडियो बनाबो करके। अउ अभी ये दे वीडियो ला शूट करत हन, अभी 7-8 बजत हे कुछ, अउ पूरा अभी बादल हे। आज वैसे ठंडा कम लागत हे, नी जी? लागत हे संगवारी हो, ठंडा बहुत लागत हे। मैं नहीं ठगात संगवारी हो, आज ठंडा मने कम लागत हे, बादर हे, अभी सूर्य भी नहीं निकले हे। अउ अभी खाना पीना बन गे हे अउ खाबो, ओकर बाद अपन के खेत जाबो। ओकर से पहले आप मन ला मैं कुछ बता देथा हमर घर के। अभी ये देखा दे, एमे चूल्हा म आग लगा रहेन अउ तापत रहेन हमन दोनों झी। अउ माँ ओती घर म हे, अउ आधा झी मन दे एती खेत वेत हे। ये दे देखा, कोहरा ही कोहरा हे एक भांवर। एती पॉली हाउस हे, अभी बूता काम चलत हे। आए देख सकत ह, कतका सुंदर दिखत हे गोंदा ह हमर घर के। उसको गेंदा बोलते हैं, गेंदा। उसको गोंदा बोलते हैं, गोंदा, गेंदा नहीं। गेंदा बोलते हैं। तो ठीक है, हम लोग उसको गोंदा बोलते हैं। नल टंकी का पानी अभी तो आया नहीं है, टंकी बना नहीं है। ए संगवारी हो, मैं हिंदी बोल रहा था, नहीं, हिंदी नहीं बोलना है। अभी टंकी बने नहीं है, नल बन गए है और पानी नहीं आत हे। त चला, हमन दोनों के वीडियो कैसे लागिस, ओला भी नीचे कमेंट करके बताहा, और कैसे कैसे वीडियो बनाबो, ओला भी नीचे कमेंट करके बताहा, ताकि आप मन के लिए अच्छा से अच्छा वीडियो हमन बना सकन। और यह तो पहली शुरुआत है संगवारी हो, काबर कि अभी शुरुआती बनाए हन नी जी, त यह पहली शुरुआत है। और इसने वीडियो डेली आत रही हमर चैनल म, त हमर चैनल ला जाके सब्सक्राइब कर लेवा नवा हा त। और ऐसे ही नवा नवा वीडियो मैं आप मन सभी मन बर लात रहिहा। त संगवारी हो, वीडियो लाइक और चैनल ला सब्सक्राइब और हो सके त शेयर भी कर दिहा अपन दोस्त मन करा। त चला संगवारी हो, अभी कुछ खाबो पीबो, ओकर बाद तहाँ फिर खेत जाबो। त चला अब घर अंग चलथन और देखथन का का बने हे, का का नहीं बने हे। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। वीडियो बहुत मजा ही आज के, काबर कि आज हमन दोनों एक साथ वीडियो बनात हन। बस चला, चला अभी चलत हन घर। त चला संगवारी हो, अभी घर जात हन। और ये देख सकत हा, अंदर ला हमन अभी छबवा डारे हन, और बाहर छबवाए नहीं है संगवारी हो। ये दे मोर गाड़ी ह बिगड़ गे हे, ये दे परे हे गाड़ी, आगू टायर लागही एमे के। और ये दे चाय रोटी बन गे हे, और शायद अभी भात फ्राई करबो कहत रहिस, त भात फ्राई कर सकत हे। रूम को अभी नहीं, मतलब रूम ला नहीं बतान संगवारी हो, रूम के भी बताए के कुछ खास स्पेशल है। जब तक कि कम से कम मोर अभी फैन बेस नहीं बन जही, तब तक मैं अपन के रूम ला नहीं बतावा, काबर कि वो कुछ स्पेशल होने वाला है रूम हा। त संगवारी हो, बस आज के लिए इतना ही। मिलबो एको ठऊ नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, मया दुलार बनाए रखिया। अउ ये दे अहू आगे ना, तहूँ एक कर दे जी, कछु तो कर दे। बाय संगवारी हो। बाय बाय कहत हे, देखा संगवारी हो। त संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दिहा। बोल, चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, बोल। एला सिखोत चैनल को सब्सक्राइब कर देना। एला बोला, मतलब मैं एला सिखोत हूँ संगवारी हो। अब यह हिंदी में बोलथे, मैं छत्तीसगढ़ी में बोलथा, त हिंदी में बोलथे, "चैनल को सब्सक्राइब कर देना ब्रो," कहाथे, देखा था। मर जाहा। त लेवा, यहाँ अभी धीरे धीरे लागही, ट्रेनिंग में देत हाँ, टेंशन हन ला। त लेवा, मिलबो एको ठऊ नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, मया दुलार बनाए रखिया।